जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 11, जेकर नाम हवय परिमेय संख्याओं का दशमलव निरूपण एवं संक्रियाएं। अंग्रेजी म आप मन एला बोलहा Decimal Representation of Rational Number and Operations। तो ये अध्याय के अंतर्गत सबसे पहले आप ला बताएं कि परिमेय संख्या का होथे, ओकर बाद मैं आप मन ला बताएं कि परिमेय संख्या ला दशमलव रूप म कैसे बदले जाथे। ओकर बाद हमन देखेन कि शांत दशमलव का होथे, अशांत दशमलव का होथे, अशांत आवर्ती दशमलव का होथे, और साथ ही उदाहरण क्रमांक 1 के माध्यम से जानेन कि कोई भी परिमेय संख्या म बिना भाग के क्रिया करे हमन ये बता देथन कि ओकर दशमलव रूप ह शांत होही कि अशांत होही। उदाहरण क्रमांक 2 ला हल करेन, ओकर बाद ये पता चलिस कि ऋणात्मक परिमेय संख्या के दशमलव रूप ऋणात्मक रहिथे अउ धनात्मक परिमेय संख्या के दशमलव रूप धनात्मक रहिथे। तो ये अध्याय म ये सब चीज ला पढ़ चुके हन। ओकर बाद हमन प्रश्नावली क्रमांक 11.1 ला हल करत हन। तो प्रश्न क्रमांक 2 म पहुँचे हन। तो आओ प्रश्न क्रमांक 2 ला हमन हल करबो। प्रश्न क्रमांक 2 का बोलथे, निम्न परिमेय संख्याओं को दशमलव रूप में बदलिए। ठीक, येती बर हमन ला प्रश्न दे हवय, ठीक है, संख्या, परिमेय संख्या दे हवय, येला हमन ला दशमलव रूप म बदलना है। तो चलो एला हमन बदलथन दशमलव रूप म। तो ये पहला वाला ला हल करत हौं, तो एमेर मैं लिख देत हौं हल पहला, ठीक है। तो आप ला पते है कि दशमलव रूप म बदले बर का करथन हमन, भाग के क्रिया, मतलब ये जो 3/5 संख्या हवय, ठीक, एकर जो दशमलव रूप आही ओला ये मेर लिख देबो, ठीक। तो येमा मुख्य रूप से का करना है हमन ला, 3 म 5 के भाग देना है। तो चलो भाग दो 3 म 5 के, 5 के पहाड़ा ऐसे पढ़ाओ, 3 ले ज़्यादा मत होए। तो के बार पढ़ाही, एक बार पढ़ा तो ज़्यादा हो जीही, 5 एकम 5 हो जीही, लेकिन ये शून्य बार पढ़ देथन, 5 शून्यम 0 घटाबो 3 आही, ठीक है, शून्य के पहाड़ा पढ़ा गे। अब का करबो, एला फेर बड़े बनाए ल पड़ही, काबर छोटे हवय 5 ले, छोटे संख्या म बड़े संख्या के भाग नहीं जाए, तो एला बड़े बनाबो तो ये मेर दशमलव लेबो, दशमलव लेबो तो ये मेर शून्य लेबो, ठीक है, बड़े बन गे। 5 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 30 ले ज़्यादा मत होए, तो 5 छक्के कतका हो जाथे, 30, ठीक। पूरा पूरा भाग चल दीस, पूरा पूरा भाग चल दीस, तो एती बर जो हमला दशमलव रूप मिलिस, ये का ए, शांत। तो 3/5 के जो दशमलव रूप हवय वो का हवय, 0.6, ठीक। ए मेर लिख देथन उत्तर ला भी, ये 3.5 के दशमलव रूप आप मन ला का मिलिस, 0.6, ठीक। पहला वाला हल हो गे। दूसरा वाला ला हल करथन। दूसरा का है 4/25। 4/25 मतलब 4 म 25 के भाग देना है। तो चलो दो, 4 म जब आप मन 25 के भाग दहा, तो 4 ह छोटे हवय, शून्य बार पहाड़ा पढ़ो, 25 शून्यम 0, फिर 4 मिल गे। अब एल बड़े बनाना है तो एमेर लगाओ दशमलव, तो एमेर मिल गे 0, ठीक है, बड़े हो गे। 25 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 40 ले ज़्यादा मत होए, 25 एकम 25, ठीक, घटाहू त कतका बचही, 15, दशमलव लगे हे, एकर सेती फिर शून्य लगा दो, फिर से बड़े बन गे। अब 25 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि 150 ले ज़्यादा मत होए, तो 25 छक्के कतका होही, 150, ठीक है, घटाहू कट गे। तो जब पूरा पूरा भाग चल दी तो ये जो हमन ला मिलिस दशमलव संख्या, ये कैसे हवय, ये शांत हवय, ठीक। तो 4/25 के दशमलव रूप आप मन ला का मिलिस, 0.16, ठीक। दूसरा भी हल हो गे। तीसरा ला हल करथन। तीसरा का है? 7/10। 7 म 10 के भाग देना है। चलो दव, 10 के पहाड़ा अइसे पढ़व, 7 ले ज़्यादा मत होवय। शून्य बार पढ़ देथन, 10 शून्यम शून्य, घटाबो तो 7 मिलही। ठीक, अब अभी भी छोटे हे तो ये मेर दशमलव लगा दव। अब ये मेर शून्य आगे तो बड़े होगे। 10 के पहाड़ा अइसे पढ़व, 70 ले ज़्यादा मत होवय, तो 10 सत्ते 70। ठीक, पूरा पूरा भाग गए, जो दशमलव रूप आइच वो कैसे मिलिच? शांत मिलिच। ठीक, तो 7/10 ला दशमलव रूप म का लिखे जाही? 0.7। ठीक, अब तीसरा भी होगे, चौथा ला हल करथन। चौथा का है? ऋण 13/25। ठीक है, जब संख्या ऋणात्मक है तो ओकर दशमलव रूप भी का रही? ऋणात्मक। तो का करना है? 13 म 25 के भाग देना है। चलो धव, 25 के पहाड़ा अइसे पढ़व, 13 ले ज़्यादा मत होवय, शून्य बार पढ़ देथन, 25 शून्यम शून्य, घटाबो 13 बचही। अब 13 ह छोटे हे, 25 बड़े हे, एला बड़े बनाओ, ए मेर दशमलव लहा तो ये बड़े बन गे, शून्य आइस। ठीक, अब 25 के पहाड़ा अइसे पढ़व कि 130 ले ज़्यादा मत होवय, 25 चौक 100, 25 पंचे 125, 25 पंचे कतका होगे? 125। घटा दव, कतका मिलही? 130 म 125 घटाहू तो 5 मिलही। ठीक, अब 5 मिलही, अब फिर से छोटे होगे, दशमलव लगे, एकर सेती फिर से शून्य लगा लव, बड़े बन गे। 25 के पहाड़ा अइसे पढ़व, 50 ले ज़्यादा मत होवय, तो 25 दूनी कतका होथे? 50। ठीक, पूरा पूरा कट गे, पूरा पूरा भाग गए, तो ये दशमलव रूप कैसे हवय? शांत। तो ऋण 13/25 ला हमन का लिखबो? ऋण 0.52। ठीक है, एकर दशमलव रूप कैसे आ जही? ऋण 0.52। ठीक, चौथा भी होगे हल, पांचवा ल हल करथन। पांचवा प्रश्न का है? 9/40। 9 म 40 के भाग देना है। तो छोटे हवय, शून्य बार पहाड़ा पढ़व, 40 शून्यम शून्य, घट गे, 9 मिलिस। ठीक, अब बड़े बनाना है तो एमे लगाओ दशमलव, दशमलव लगी तो एक शून्य ले लेथन, बड़े बन गे। ठीक, 40 के पहाड़ा अइसे पढ़व, 90 ले ज़्यादा मत होवय तो 40 दूनी होगे 80, घटाहू 10 बचही, फिर दशमलव लगे, फिर शून्य लगा दव, फिर से बड़े बन गे। 40 के पहाड़ा अब अइसे पढ़व, 100 ले ज़्यादा मत होवय तो फिर से पढ़बो, 40 दूनी 80, अब 100 म 80 घटाहू कतका बचही? 20। अब ये छोटे होगे, फिर दशमलव हवय तो एक शून्य लगा दव, 200 होगे। 40 के पहाड़ा अइसे पढ़व, 200 ले ज़्यादा मत होवय तो 40 पंचे कतका होही? 200। पूरा पूरा भाग गए, तो जो दशमलव रूप मिलिस वो कैसे है? शांत। ठीक, तो का लिखाही? 9/40 के दशमलव रूप 0.225। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 2 रहिस हे, एकर सबे प्रश्न ल हल करेन, है ना। आपके सामने सबके उत्तर लिखा हे और कैसे आइच ये उत्तर मन, वो सब ला बताएंव। भाग के क्रिया करे पड़थे, अंश म हर के भाग दे देथन, तब हमन ला ओकर दशमलव रूप मिल जाथे। ठीक है, तो उम्मीद करथंव आपके समझ म आए हे। यदि आए हे तो वीडियो ला लाइक जरूर कर लूहू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ताकि आप ला आपके ज़रूरत के वीडियो ये चैनल म आगे मिलत रहय। और कोशिश करहू आप मन ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और ज़रूरतमंद विद्यार्थी तक पहुँचा पाओ, ताकि ऐसे गरीब विद्यार्थी जेन कोई प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, जेन कोई ट्यूशन क्लास नहीं जा सकय, ओकर तक ये वीडियो पहुँचय और वो ह शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले प्रश्न म। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।